बाबा ला वो गौकिन, बिहाने निकले हे सज धज के, हई, छट्ठी घर जात हों, सांझ ले आ जात हों, अइसे कहिके। अउ अभी तक पता नइ हे, मैं मईलोगन के जात का कोई नौकरानी आंव, गली गली खोजत रहूं, तेकर टार दे, ओकर चक्कर ले मोर घर के काम बुता ल देखत हे। राम, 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 राम। जोहार ले महापुरुष। कस गो? तोला मैं पूछथों। हाँ। तैं कनी चेट नौकरानी बना, नौकरानी समझ रहे हस मोला? मतलब? बिहनिया के निकले हस सज धज के, अउ अभी तक पता नइ हे तोर, अतका रात अभी तक गली गली तोला खोजत हों मैं। खोजबे काबर नहीं, मैं हा छोटे लइका हूँ, तोर घर के दरवाजा ल नइ चिन्हेंव। तैं हा उल्टा सीधा बात मत करबे। अरे तोला का मालूम हे, जानथस? बिगाड़ दे। हैं? मैं कहाँ गे रहेंव जानथस? हैं? हैं? राजू राम नीलबंशी। कइसे का? जमुना बाई नीलबंशी के सुपुत्र होय हे। हाँ, हाँ। हैं? दिशांत नीलबंशी। ओकर उपलक्ष्य में सुंदर वहाँ कोसमी वाला नाच होथे किहिस त मैं देखे ल गे रहेंव। देखे ल गे रहे? हाँ, तैं हा मोला खोजे ला आथस, माने लइका हे, गंवा गे हे कहिके। कइसे? नाचा में तो वहाँ झाल बाल वाला चित्रसेन ह रथे का वो? झाल बाल ला कोन जानही, साले भांटा कोसमी देख। हैं? झाल बाल ला कोन जानही, साले भांटा कोसमी ल देख। हैं? हैं? अउ तोला कोन जानत हे? तैं कोन गाँव के? ए, तोर हरकत ना मोला भारी गुस्सा लागथे। काबर? ते टाइम, जेती जाथस टाइम में आए करबे। समझे? एती तेती घूमत रह, मोला अच्छा नइ लागथे। तैं काबर अतका अपन हदरथस वो? मैं तो टाइम में आवत रथों। टाइम में आथों, टाइम में आथों, कहा बिल्कुल एकदम अच्छा आदमी मैं। माँ। वो देख, ए, काकर बछरू ढिला गे वो। माँ। जाओ वो, देखो वो। ए, बिहाने चाय पानी बिगड़ जाही वो, जाओ। ए हा, आवाज ला लगथस परखथस में एको कनी। कइसे? हैं? कइसे? बछरू ढिला गे, का होगे? का होगे? लइका ह आगे दई। लइका आगे? ता? अतका जल्दी? महाखिक कमाई से वो यार। माँ, दरवाजा खोल। खोला तो बेटा, दरवाजा ला। प्रणाम माँ। खुशी रह राहुल। प्रणाम बाबूजी। खुश रहो। कस रे? हैं? का होगे बाबूजी? देख कइसे धुर्रा माटी पसीना में लथपथा के आथस रे। तैं कइसे बात करथस गा? इतना दूर से ट्रेन में आत हों, स्टेशन में उतर के पैदल आत हों, धूप में तो गर्मी करबे करही ना। ट्रेन में, अब ट्रेन में मनखे नइ चढ़े, बालू जोराथे रे। कइसे बात करत? त कइसे धुर्रा माटी हे रे? ओहो, ये गंदा ला बोलत, माँ, माँ। एक झन बेटा के सात जोड़ी कपड़ा ले एक दिन में पहनता, का तोर दाई मशीन राखे, छाप छाप के उगालथे, हैं? माँ, काय गा? ये कपड़ा काबर गंदा होइस बताओ? काबर गंदा होइस बेटा? आज मोर कॉलेज में ना प्रतियोगिता रहिस। अच्छा, वहाँ प्रतियोगिता रहिस हे, त मोर करा उर्मिला ल नइ भेज दे रहते रे। ओमे मैं भाग ले रहेंव। एको भाग मोरो बर झोंका दे रहते, महूँ नइ पड़ जाते। तैं का समझथस वो? हैं? तोर बेटा बोला त ओकर मतलब काय समझत हस तैं हा? नहीं, समझत हँव ना। समझना चक चक। समझत हँव, समझत हँव। चक चक कैंची असन काटत रहथस कहीं बात। नहीं, तोर सही धोथरो परे रहो। काय के प्रतियोगिता रहिस बेटा, बता मोला। का रहिस बताओ माँ, आज मोर स्कूल में कबड्डी के रहिस माँ। ये का? राहुल के पापा। काय? कबड्डी के प्रतियोगिता रहिस का वो? बब्बा, माईलोगन मन घलो बड़ा डेंजर रथे भाई। तोला सुरता हे, तोला याद हे? सुरता कइसे नइ रही, हमन दोनों एक गांव के हन। छोटे छोटे रहेन, अतकी अतकी बड़ त हमला कबड्डी खेलवाय। कतको बेरा कबड्डी देल जांव, उठा के पटके हम। भाई के चुप रह। कतको बेरा जांव, उठा के पटके, गुस्सा लागिस मोला। ए, पट जाहूं, बोनस लूहूं कहत रहेंव, बोनस लूहूं कहत रहेंव, फेर पटकिस मोर रेमट फेंका। राहुल। माँ। ये बता बेटा, वो फर्स्ट नंबर कोन आइस गा? मोर स्कूल में कोन आ सकथे माँ? तोर बेटा राहुल। बेटा तो मोर वो, मोर नाव ला जगा दे बेटा, मोर सीना चौड़ा होगे। गौकिन बेटा तो मोर वो। बेटा तो तोर वो। हाँ, मोर बेटा। त मैं नइ रहतेंव त तैं कति ले पाते वो। तुमन हाँसथव वो, संसार में स्त्री अउ पुरुष के संतान होथे कथे। ए हा मोरेच ए कथे, हमें फालतू राम। राहुल। माँ। तैं हमेशा आथस त फोन लगास गा कि माँ मैं ह आत हों, अइसे कहिके बतास। अब आज कइसे अचानक आगे गा? माँ, हाँ? तैं कइसे बात करथस ओ? अपन घर में आए बा फोन लगाए लगही, इजाजत ले बा लगही, मन करिस, मैं आ गेंव। नइ लागे फोन लगाए। फोन लगाए नइ लागे, कपाट बंद रही त भसान ले पेल देबे पूरा। लेकिन बेटा, जरूर कुछ ना कुछ बात हे, तब तैं हा जतका जल्दी आए। माँ, मोर आए के मकसद बताऊं? का बोल लगा? मोर परीक्षा नजदीक आगे माँ। अइसे का? मोर परीक्षा के फीस ला जमा करना हे। सर बोले हे कल ठीक 10 बजे। तो मैं पैसा के लिए आए हों माँ। तो तोर दाई ले जा रे फीस के लिए। तो गुरुजी ल देखी मुच ले हाथ जाही तो फीस जमा हो जाही ओकर। ये कइसे बात करथस गा? सियान हो गे ना, एकर दिमाग के छानने तनी चलत रहिथे। बेटा, माँ। ते अतका दूरिहा ले आए हस, जा नहा के आ जा, खाना वाना बना देथों, खाबे त हमें पैसा के जुगाड़ कर। माँ, खाना बना रहे? हाँ। ठीक है माँ, मैं तालाब से नहा के आत हूँ। ते कहाँ तालाब ला जात हस? जो गाँव से लोग जो बहरा है ना, जो बहरा मोर नाम है, वहाँ बोर करवा रहे, ट्यूबवेल करवा। का? हाँ। वो चालू हो गे माँ? ओ, फिर जाबे मैं बोर में नहा के आऊँ। जा बेटा, जा। रे, कहाँ जात हस रे? नहाए जात हूँ। ओकरे बात ल मानथे। कते में जात हस रे? वो माँ के नाम में अभी नवा नवा ट्यूबवेल करवाए ना, वो में जात हूँ नहाए ला। वो टुरलू पंप में सम लगा के पानी नहीं निकले, ट्रिप मारथे ते में। त कते में जाहूँ? कते में जाहूँ, कते में जाहूँ? मोर बोर में जा, भल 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 फेंकाथे ते में। हाँ, मोर हा टिरिप मारथे वो, टिरिप मारथे। ओकर मोटर हा अच्छा नहीं है ना वो, नवा बदलबो। तोर में वहाँ 14 के मोटर लगे, फर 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 फर। नौटंकी वाला। एती आ, सुन मोर बात ला। कैसे? बेटा पैसा बर आए हे घर ला। पैसा बर आए हे? हाँ, परीक्षा फीस जमा करना हे माँ, ऐसे कहिके बोलत रहिस मोर करा। आए गनिया 10,000, 12,000, 10,000, 12,000 रुपया लेके जाथे। तो? अब पढ़न दे बेटा ला कहात हस। हैं? तो का हो गे मैं पढ़ल? अब पढ़ाई पढ़ाई बंद कर, सीधा किसानी करही। हाँ, बने का दस अच्छा बात कर तू। हमर एक झन लइका हाड़ी के सीता, हमर प्राण के आधार, हमर आँखी के तारा, ओकर जिंदगी रो पढ़त हे। ते जैसे नांगर जोत जोत के जिंदगी पाए, वैसे नांगर जोत के मोर बेटा। मैं नांगर जोतों तो घर में हम अपन माँ, बाप, दाई, ददा, भाई, परिवार ला लेके हूँ। और तोर बेटा पढ़ही ना, कोई करे नौकरी पा जाही नहीं तो। हाँ, नौकरी करही मोर बेटा। हाँ, तो यहाँ भेजहूँ सीधा वालतेर, नहीं तो बिहार। अरे ती मोला बने नहीं लागत हे बेटा के, बेटा तोर मुखा दर्शन घलो नहीं करही। ए, का उल्टा सीधा सोचत का हो? हैं? अरे, किसानी ले कमजोर मत समझ। अन्न उपजते, किसान अन्न उपजाथे, त नौकरी वाला भी खाथे और किसान भी खाथे। ओला सबे जानथे, हाँ। तोला बताए नहीं लागे। अब पैसा तोला दूहूं तो हवाई जहाज चढ़ के ते यहाँ ले बॉम्बे नहीं रहा है, संसार ले घूम जाबे, लेकिन अन्न बिना नहीं रह सकस, न गेहूं बिना नहीं रह। ले ठीक है, तोर इच्छा है पढ़ाए के, मैं पैसा दूहूं। कतका दूहूं? कतका देबे? जतका जरूरत हे ततका देबे। जतका मांगही ततका? हाँ। हाँ, ठीक है, 2 रुपया मांग। उल्टा सीधा बात मत कर। तोला अगर मोर बेटा ऊपर भरोसा नहीं है ना, कैसे करथे पैसा लेके जाके कहा था? हाँ, वैसे कहा तो ते जा, तो नौकर देख, साथ में भेज देबे, तोर हिसाब किताब पूरा ते मोर बर गुस्सा होथा, जानथस? गुस्सा कैसे नहीं? जनम के हमर एक झन बेटा है, हैं? जतकी कमा धमा के रखत हन, हमर बेटा के भविष्य बनही कहिके, अउ हर पैसा ला लेके बेटा से उड़ा दिही। हैं? हर बेटा ला धीरे, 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 धीरे चढ़ात जात हस, एको दिन धोखा खाबे। समझे? ते कैसे लइका ऊपर विश्वास नहीं करस कथे? लइका कैसे विश्वास नहीं करहूँ? मोर बेटा ला विश्वास कैसे नहीं कहीं अनसन खर्चा करथे, मोर लइका हते मैं उल्टा सीधा बोलत रहता। फेर मोर लइका किस? ले तोरेच लइका हे, तेकर सेती विश्वास नहीं करूँ मैं। विश्वास कैसे नहीं करूँ? लेकिन विश्वास करूँ, ए पतना नौकर ला भेजहूँ ओकर साथ। हाँ, जा, देख तोर नौकर ला भेजबे संग में। ओ। आ तो रे, रामू, आ तो रे। अरे मोर सगा, तोर लाठी रिंगी चिंगी सगा, अउ मोर लाठी कुसुआ हो। खींच कुदा के डौकी लाने, वहू लेगे चुटी मुसुआ हो। अरे, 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 अरे। पानी भरे ले गेंव संगी, अउ फूट गे मोर गुंडी हो। सबके चुंदी तो घुंघरालू रे, अउ तोर दाई हे मुंडी हो। दादा, हैं? पाँव परत हँव। खुशी रह। देखत हस, ओ हबरे चिनिये, अउ खुशी रह कथे। दादा, काय? पाँव परत हँव। 10 कपड़े पाँव पर खुशी रह कहे तो कहे देते नहीं बनी। का हो गे? का हो गे? कुछ नहीं, तैं मोर बात ल सुनबे, आनंद हो जाबे। ओए। 10 मिनट होत हे, अभी बाबू आहे। हे? हाँ। मजा मार दे। अरे, मजा कइसे नइ मारहूँ? दादा। हैं? दाई बने हे? हाँ, बने हे। खात पियत हे? गरम खाना, गरम पानी पियत हे। रेंगत बुलत हे? रेंगे बुले नइ सके, लउठी धर के टेका टेक के रेंगत हे। एक काम कर दादा। कइसे? तैं जा छट्ठी कान छेंकाय ला। हाँ, हाँ। अउ मैं जात हँव दुकान फटाका बर। अच्छा, तैं रबी फसल सोचत हस। ठीक हे, ठीक हे, ठीक। बाबू आहे? हाँ। अच्छा, तोर दाई ल पाँव पर लेबे, जा। कहाँ हे? वो दे, खड़े हे। हाँ, चल, चल, चल। दाई वो, ए दाई। काय गा? रामू, आगे बेटा। पाँव परत हँव दाई। खुशी रह बेटा, खुशी रह गा। बद्र धोखा में हे। कइसे? हैं? ये काला हाँसथे? हबरेच नइ हे। अउ खुशी रह, खुशी रह बेटा। ये देखो, हैं? ये टूरा ह आथे, मोर करा किहिस, पाँव परत हँव। अउ हबरेच नइ हे कथे, तोला पता नइ चले गा कथे। त हबरथे के नइ हबरे, त तोला पता चलथे नहीं कहत हे। टार दाई तुम्हारा ये का दे। मतलब हाथ पैर तक हबरथे कि नहीं कहत हे। अउ अइसे करथे ते कइसे? वो हबर जाथे। भाई के वो छोटे छोटे बात लेके। ए दाई, काय गा? सुन तो। बता ना। तैं बने हस दाई? हाँ, एक नंबर टनाटन। खाना खात हस, रेंगत बुलत होबे। तो रात ओ दाई, हाँ। तैं ह तो प्लेन दिखत रहे, अउ कतकी झन बाबू ला ढुलो दे वो। तैं का समझत रे? तैं तो अउ बाबू होय हस का? एक झापड़ लगाहूँ तोर बत्तीसों बाहर फेंका दे। का समझत अपने आप ला रे? जइसे मैं तइसे बोलबे। छट्ठी कान छपवाहूँ कहत हे। तोर बताय के तरीका उसने, ओकर समझे के तरीका उसने। अरे 10 बजे अभीचे बाबू आहे कहे, अब कइसे कहे? कइसे कहे, कइसे कहे, का तो? चार झन सामने ले पूछ ले, कोई तोला बता नइ सकत। शहर में पढ़त हे बेटा राहुल, ते घर आहे गा, गाँव आहे। त ओला शॉर्टकट में कतिस नहीं, बाबू ह शहर ले आहे कहिके। अरे, दार भात दिही तेला एके दारी खा देबे का, सरपट ले। हैं? हैं? ओला लीले लागथे, करके। अभी छट्ठी घर में कइसे खा दे दू पतरी? खाबे नहीं, खाए बर तो ओहो, बोकरा साग चूरा रहिस ते कइसे खाए हा? वो तो जय राम जी की हे मोर। या, कहाँ हे भइया? अंगना में बइठे, जा नमस्ते कर ले जा। अच्छा ठीक, जात आई। Wow, beautiful handsome boy. दिल ये कहता है कानों में तेरी थोड़ा करीब आ, बाहों में मेरी धीरे से मैं एक बात कहूँ। क्या? I love you. I love you. हे! ये कहाँ से आ गे चंद्रहासिनी? हे! मैं चंद्रहासिनी नइ हों भइया, अउ रायगढ़ के बिलई दाई हों। ओए! कहाँ कहाँ के पागल लोग आ जाते हैं, ना ये लड़का में दिख रहा है, ना लड़की में दिख रहा है, पता नहीं कौन है ये। मैं लड़का नइ हों, ना लड़की नइ हों भइया। ओ उड़ीसा अउ छत्तीसगढ़ के बीच के बॉर्डर। हे, ओए! लगता है कोई भिखारी विखारी होगा, घर में आकर कोई बकवास कर रहा है। मम्मी! हाँ, काय गा? देख, कोई मंगइया खवइया आए, दो चार पैसा दे के विदा कर दे। ये मंगइया खवइया नइ होय बेटा, ये हमर घर के नौकर हरे गा। कोन हे हा? हमर घर के नौकर। ये हमर घर के नौकर हे? हाँ। अइसे आदमी नौकर रखे हो माँ, ये का काम करत हो यो? बेटा, एकर काम ला ते देखे नइ हस। संसार के मन हा खेत ला रोपा जगाए बर चिखला मताथे तो ट्रैक्टर लेथे। अउ हम हा नहीं, हमला ट्रैक्टर नइ लागे, मताना रथे, एला ले जाथों, दू भांवर किंदरथे, लदबदा जाथे। एकर पहिने ओढ़े कपड़ा मत जा बेटा, अतका मेहनती इंसान हे तो पूछ मत। अच्छा। पूरा किसानी ला तिही संभाले रे, तोर बाबा काय करे सकथे तेमा? ओ। एक स्पेयर दवाई ला छींचे रिश्ता के। ठीक हे, ठीक हे, तुम्हार मनपसंद। कुल मिला के बापे चुपरान के लान दे। चल, कोई बात नहीं माँ। बेटा, हमन एकर सेती बुलाए हन गा कि तोर परीक्षा सामने आ गे हवे। हाँ। हैं? ते परीक्षा दे बर जाबे, आके खाना पकाबे, आके कपड़ा धोबे, हमला अच्छा नहीं लागत हे। एला तोर साथ में ले जा, ताकि तोर परीक्षा तक तोर काम काज के हेल्प हो जाए। कोन ला? हाँ। येला? येला अगर कहीं मैं शहर लेके जाहूँ, शहर में मोर यार दोस्त मन देख के मोर हंसी उड़ाही, गली के कुत्ता मन देख के भूंकही। कुत्ता मन नी भूंके भैया, ओ गली के कुत्तानीन मन हा मोर पाछू, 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 पाछू घूमही। हाँ, पाछू, पाछू घूमही, लेकिन ए का ए रे, कनी बता तो मोला। कोती हा? ए हा, ए हा। ओमे तो आँखी नहीं है ना कान नहीं है, अउ एला कैसे लगा हस ऊपर में रे? एला कहिथस? हाँ। अभी तो मैं हा वोट में खड़े हों दादा। हाँ? कति, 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 कति इलाका में, हाँ? माचस छाप। कौन सा छाप में ते उठे हस? ओए। कौन सा छाप में? मोंगरा पंचायत चश्मा छाप में। माँ, कोई जरूरत नहीं इसे आदमी लेके, मैं अकेला काफी हूँ, मैं सब कुछ काम कर लेता हूँ। का बात ऐसे हे गा? देख, ये गंवई गांव देहात में हे ना, तो ऐसे कपड़ा पहिने हे, ये शहर में जाही तो एकर पहिने ओढ़ई खुदे सुधर जाही। ओ, समझे? ठीक है, ठीक है, कोई बात नहीं, पैसा दो, मोला बहुत जल्दी जाना है। दे दे वो राहुल के पापा। क्या? पैसा दे। पैसा तो नहीं है, लेकिन तोर अकाउंट में मैं जमा करवा दूँ। का? घर में नहीं रखूं बेटा, एक झन बेटा। पैसा नहीं है? हाँ, पैसा है जी, तोरे नाम से है, घर में रखूं तो 2 रुपया, 4 रुपया ऐसे करके उड़ जाही कहिके ना, मैं बैंक में रख दे हूँ, वहां से तोर बैंक में। ठीक है बाबूजी, मैं जात हूँ, शाम तक नहीं का फोन पे कर देबे, ठीक है? ठीक है। अरे शाम नहीं लगे, ते एती जा, एती मैं जाके तोर दाई संग में पूरा पैसा भेजवा दूँ। लेकिन बेटा, माँ? एक ठो बात अउ रहिसे। का बात? तोर बाबू संग हमेशा सोचत रथन गा कि हमर बहुरिया ला। ओहो, जब भी मैं घर आथों ना, खाली बहुरिया, खाली शादी के बात करत हस। माँ, मैं अभी पढ़त लिखत हूँ, मोर पढ़ाई जब कंप्लीट हो जाही ना माँ, तो वही शहर तरफ ले तोर बर बहुरिया लेके आ जाहूँ वो। ले ठीक है बेटा, ले जाओ। जात हूँ माँ। प्रणाम। ले बेटा, तोर जीवन सुख रहे। देख, मस्त पढ़बे लिखबे बेटा। सुन ना रामू। ओए। ते हा वहाँ जात हस तो सिर्फ कपड़ा धोए अउ खाना बनाए बर नहीं जात। हाँ दाई। समझे? हाँ। ये हमेशा ते 10,000, 12,000 पैसा लेके जाथे। जाथे। अउ हमला एक ठन हिसाब नहीं देवय। लेके बन, हाँ। तो तोला एक एक ठन निगरानी रखना है, वहाँ के हमला एक एक ठन हिसाब देना है। बिल्कुल दाई। समझे? ले ठीक है, ले जाओ। जात हूँ। जा। मस्त काम करबे, अब शहर के बात है, एती ओती मत घूमबे, एक्सीडेंट होबे ना। अब बने बने रबे। मैं बने रहूँ, ओला समझा दे रहा हूँ। अच्छा, ऐसे तो चलाथे। हाँ। ओए, ठीक है। तोला मोर साथ जाना है ना? हाँ। टाइम हो गया, फिर चल जल्दी। ये चल, चल। सुन तो, सुन तो। काय? एती आ। ओए। ए तोर नाम का है? मोर नाम? हाँ। मोर नाम रामू। कौन सा नाम है तोर नाम? रामू? हाँ जी। बहुत प्यारा नाम है। और कुछ? रामू मोला गाँव कथे, मोर नाम ओके। बाप रे, ओके भी है। त ये जी। ओके नाम तो कोन रखिस हे? ओके नाम? हाँ। ओके नाम रखे मोर दाई हा। कैसे रखिस? है? कैसे रखिस? कैसे रखिस? हाँ। जिसने दाई अउ ददा रखे, तिसने रखिस। अच्छा, ऐसे? ठीक है, ठीक है। सुन ना। हाँ। वो डॉक्टर रखिस। कौन डॉक्टर रखिस? हॉस्पिटल के। वो कैसे रखिस तोर नाम ला? है? मोर दाई ला मैं पेट में रहे हूँ। अबे, का फालतू बात करथस। हाँ, मोर दाई ह मोला पेट में रहिस हे, हाँ। त मोर दाई ला डॉक्टर घर हॉस्पिटल ले गियो। ओ। तब कैसे होइस जी? तब ना डॉक्टर ह सूजी लगाइस। कोन ला? हमर दाई ला। अच्छा। हाँ, हमर दाई सूजी लगाइस, त मैं होय। अच्छा। तब कैसे होइस जी? तब कैसे होइस? डॉक्टर हा मोला उठा के पकड़िस ऐसे। त ये सब बात तोला पता रहिस हे? या, त मैं हो गे रहेंव तो नहीं जानहूँ जी। अच्छा। हाँ? ठीक, ठीक, ठीक। ए हा मोर मुड़ी ए। हाँ। अउ ए हा मोर नाक ए। अउ ए मोर आँखी। हैं? हाँ। ओला डॉक्टर हा ऐसे पलटा दिस। अच्छा। पलटा दिस। हाँ। ए हा पौतरी। हाँ। ओकर बाद पिर्री, पिर्री के नीचे में माड़ी, अउ माड़ी के नीचे में ए जांग। अच्छा। अउ जांग के नीचे वाला हिस्सा ला ऐसे रगड़े लगे। तार में, "ओहोय, ओहोय, ओहोय।" ऐसे रोए। अच्छा, रोए, तहाँ कैसे किहिस डॉक्टर? डॉक्टर कथे, वाह, एक नंबर लड़का किहिस ओ दिन ले, ओके किहिस। त ओ दिन ले मोर दाई ओके कथे। यानी कि ओके, बच्चा ठीक हे बोलिस यार। अब तोला शुरू में बोले का तो। हाँ। मोर नाम रामू कहिके। ए रामू। ओए। तो यहाँ से बहुत दूर हमला जाना है, चल स्टेशन। हाँ। ट्रेन पकड़ के जाना है अपन ला शहर। अच्छा, वो स्टेशन में हेलीकॉप्टर उतरत होही। अबे, हेलीकॉप्टर उतरही कि ट्रेन लगही? चल जल्दी आबो जा। ट्रेन में जाबो? हाँ। ए रामू। ओए। लेकिन ऐसे जाओ तो मजा नहीं आय यार। टाइम पास कर, कोई गाना वाना सुना, चल, तब तक सफर कट जाही। ते गाना सुनबे भैया? चल सुना। सुनत रह। टनाटन टूरी। अरे वाह। तोर बाल खुला खुला। अरे मोला तो फंसाई देहे रे। दीवाना बनाई देहे रे। टना टना टूरी। 1 रुपया अंडा वाला। लगाओ ना नैना के बाण। चुप बे! एक तमाचा दूहूं ना तोर बत्ती दांत बाहर निकल जाही। हरामखोर। ऐसे कोई गाना गाय जाथे? एक गाना नहीं पूरे, दूसरा गाना गाथस, दूसरा गाना नहीं पूरे, तीसरा गाना गाथस, ऐसे गाथे? त मैं हा मुड़ी चुमुड़ी ला जानथों तो कैसे करहूं? आगे नहीं जानस? ओ, ए रामू। ओए। एती आ, एती आ। देख, स्टेशन में ट्रेन लग गे यार। देख, फिर निकल जाही ना, मुश्किल हो जाही। चल जल्दी चढ़बो। चल, चल, चल। देख के चढ़बे तोर कपड़ा संभाल के, नहीं तो फिर राम नाम सत्य हो जाबे। चढ़बो? चल, चल। चल। ओहो, आहा, आहा। ना, ना, ना। जानेमन कहाँ जाएंगे, देखते रहना तू, सोचते रहना तू। जानेमन कहाँ जाएंगे, देखते रहना तू, सोचते रहना तू। फूल बदन कहाँ जाएंगे, देखते रहना तू, सोचते रहना तू। जानेमन कहाँ जाएंगे, देखते रहना तू, सोचते रहना तू। दिलरुबा कहाँ जाएंगे, देखते रहना तू, सोचते रहना तू। जानेमन कहाँ जाएंगे, देखते रहना तू, सोचते रहना तू। ए रामू, ओए। देख शहर पहुंच गेन। बब्बा रे। यही तो रथों यार। इला कहिथे शहर। हाँ। वाओ। सुन रामू। ओए? मैं कौन सा रूम में रथों जानथस? कौन सा? वो जो सफेद बिल्डिंग दिखत हे ना, वही रूम में रथों मैं। ई में? हाँ। डबल बिल्डिंग वाला में? दो मंजिल के ऊपर में रथों। ऐसे? चल, चढ़बो। चल तो। कैसे लगत हे मोर रूम? ए, बिकट सुंदर हे। अरे, किराया भी तो ऐसे लगथे। ता ई मन काय? अरे, मन काय? हाँ। देखत हस नहीं यार, कतका सुंदर झूमर वगैरह लगे हे। ऐसे? रूम में, हाँ। हाँ, हाँ। रामू। ओए। त सुन, तोला माँ बाबूजी काबर भेजे हे? तोर सेवा कर। मोर सेवा करी करके। मोर कॉलेज जाए के टाइम हो गे, मैं जात हूँ कॉलेज। अब मोर कॉलेज के आ तक ले ते स्पेशल मोर कपड़ा ला साफ करके रखबे, मोर बर खाना बना के रखबे, मोर जूता ला भी साफ करके रखबे, अउ कहीं कॉलेज से आहूँ ना, मोला थक लगही तो मोर पैर दबाबे, अउ यहाँ तक कि बिस्तर लगा के रखबे। अच्छा। हाँ। तैं जाबे कॉलेज पढ़े ला। हव। हैं? पढ़ के आबे त तोर बर मैं खाना लगाहूँ। यस। खाना खाबे अउ लिखत लिखत ते थक जाय रहिबे। तहन तोर बर पलंग में बिस्तर लगाहूँ। Very good boy. हैं? बिस्तर लगाहूँ, तहन पलंग के ऊपर में सुतबे। आराम के साथ सो जाओ। तहन तोर हाथ पैर ला दबाहूँ। हव। अउ गुस्सा लागे ला गला घलो के दबा दूँ। अबे! सुन ना। हाँ। हाथ पैर दबाहूँ, ठीक बात हे। हाँ। अउ आगू डहा कहीं कहीं कबे ता मैं कैसे करहूँ? अरे आगे तोला कुछ नहीं बोलंव, ठीक है? सच्ची? अउ देख मैं जात हूँ। अउ रामू, ओए? एक बात है भाई, ये रूम से बाहर मत निकलबे, काबर कि ये शहर बहुत बड़े हे। इस शहर में कहीं तो गुम जाबे, न मैं तोला पाहूँ, न तैं मोला पाबे। ओकर से अच्छा तैं टीवी ला चालू कर, अउ रूम के अंदर रहे रह। अउ मैं खाना बनावत हूँ। हाँ, ठीक है? अउ खाना बना के स्पेशल रखे रह, मैं जात हूँ, ठीक है? हाँ। वाह भैया वाह, दाई अउ ददा ह मोला एकर पीछू म का भेजे हे। ए ह जब भी घर जथे, तब भी 10,000, 20,000, 30,000 रुपया पकड़ के आथे, अउ का का में खर्चा करथे, ओला पता लगाबे करके बोले हे दाई अउ ददा ह। तो एकर पीछे पीछे में जाथंव अउ बेशरम पेड़ के टीप में चढ़ के देखत रहूं, का का करथे भैया ह। हाँ। अरे आज मोला बहुत लेट हो गे। पूजा अपन इंतजार करत होही कि कतना टाइम राहुल आही करके। चल, पूजा बगैर मैं भी तो एक बार रह नहीं सकूं। इसी जगह मुलाकात करहूं करके बोले, कतना टाइम हे पूजा? ओह, आ गे। हाय पूजा। काय हाय पूजा? अभी तोर आए के समय होय का? ते तो मोला बोलत रहे, जात हंव पूजा, शाम के ट्रेन में आ जाहूं बोले रहे, अउ ते अभी आथस 6 दिन के बाद, तोर इही हरकत ना मोला बिल्कुल अच्छा नहीं लगे। ओ पूजा, का थोड़ी सी लेट हो गे, ओकर कारण ते बहुत नाराज होथस? अरे बहुत दिन के बाद मैं घर में गे हूँ, माँ से मुलाकात करे हूँ, गांव में मोर यार दोस्त मन के साथ मुलाकात करे हूँ, बातचीत करते करते ऐसे टाइम थोड़ा निकल गे, लेट हो गया यार, सॉरी बाबा। का सॉरी? ये तोला सॉरी बोले के टाइम हे? नहीं, मैं तोर याद में कतना तड़फेंव मैं जानहूँ। मोला 1 मिनट, मोला 1 घंटा कस लगत रहिसे, 1 घंटा मोला 1 दिन कस लगत रहिसे। ते का जानबे? पता है पूजा, पता है, पर तोला देखे के बाद में ना तो मोला कुछ शायरी याद आ जाथे। सच? हाँ, ज्यादा ना मीठी मीठी बात करके ना मोला फंसाए कोशिश मत कर, मैं फंसने वाली नहीं हूँ। ओ, ऐसे का? सुनत हस? अरे नजर उठा के देख मोर तरफ। गुलाब के डाली में फूल खिलते हैं पर गुलशन खिलने नहीं देता। गुलाब की डाली में फूल खिलते हैं पर गुलशन खिलने नहीं देता। हम तुमसे मिलने को तड़पते हैं पूजा, पर तकदीर मिलने नहीं देता। क्या झूठा? हे, महूं जानथंव रे। काय ला? बघवा भलुवा ला बंदूक में मारंव। का में मारंव? बघवा भलुवा ला बंदूक में मारंव अउ सांप ला मारंव बरछी में। ये टूरी टूरा तो प्यार करत हे। ए दादी, चल जाबो दो झन परछी में। सुनत हस का? हाँ। मैं बिना तोर ले कुछ बोलना चाहत हूँ। का बोलना चाहत हस पूजा? बोल ना। सच में बोल दों का? बोल। तेरी दो अँखियाँ और मेरी दो अँखियाँ और अँखियाँ हो गई चार। का बोले, का बोले, फिर से बोल। अजी, तेरी दो अँखियाँ और मेरी दो अँखियाँ और अँखियाँ हो गई चार। इसे तो कहते हैं इश्क, मोहब्बत और प्यार। वाह, वाह रे चमगेदरी टूरी, मोर भैया सही में कइसे चिपक के बइठे हे। हाँ, तीर से क्यों मारती हो, तलवार से मार दो। बाय गॉड। तीर से क्यों मारती हो, तलवार से मार दो। हम खुद मर जाएंगे रे खेखरी टूरी, एक बार आग तो मार दो। वाकई में पूजा ते सच बोले, जब मैं ये शहर में आएंव, तोर से मुलाकात करेंव, तोर से वो मया होगे, हम दोनों के प्यार मोहब्बत बहुत आगे बढ़ गे हे, भुलाए से नहीं भुलाए। एकर सेती कथों, गुल गई, गुलशन गई और गई होठों की लाली। गुल गई, गुलशन गई और गई होठों की लाली। हम दोनों का प्यार मोहब्बत बहुत आगे बढ़ गे हे पूजा। एक दिन तुझे बनाऊंगा ना घरवाली। या कोन ए रे भैया? हाँ, ओकर कॉलेज के प्रिंसिपल मैडम होही, लेकिन हम भैया संग एकदम चिपके हे। हाँ, हाँ, जान डरेंव। थोड़ी सी प्रसाद है, उसे मैं कितने जनों को बांटूं? क्या बोले? थोड़ी सी प्रसाद है, उसे मैं कितने जनों को बांटूं? ए टूरा ला तो टूरी मिल गे, क्या मैं धुर्रा को चाटूं? एक बात बोलूं पूजा? हाँ, बोल ना। दिल एक मंदिर है, उसकी तुम मूरत हो। दिल एक मंदिर है, उसकी तुम मूरत हो। खुदा की कसम पूजा, तुम बहुत खूबसूरत हो, बहुत खूबसूरत। दिल, दिल एक कोठा है, दिल एक कोठा है और तुम उसकी भैंसी हो। माँ कसम रे टूरी, तू झौहा झौहा गोबर देती हो। सुनत हस का? हाँ। मैं मोर दिल में ना एक बात छुपा के रखे हूँ, बहुत दिन से बोल दूँ, बोल दूँ कहिके सोचे रहे हूँ, लेकिन टाइम नहीं मिलत रहिस ना, तब बोल नहीं सके हूँ, लेकिन आज टाइम मिले हे, आज सच में बोल दों का? ऐसा कौन सा बात है छिपा के रखे हस पूजा? मैं तोर सामने हूँ, बोल सकथस। मोर दिल के बात हरे, बोल देथों। अच्छा, फिर बोल ना। Rose is iski, iski my blue. What? Rose is iski, iski my blue. Oh my handsome dear Rahul, I love you. Hello, फरमाइश, डमरू पुजारी की तरफ से 20 रुपए का सम्मान भेंट मिला है हमारे पार्टी को, उसको बहुत बहुत धन्यवाद। और चाय गरम करना हो तो केतली से करो। माँ कसम। चाय गरम करना हो तो केतली से करो, अगर प्यार करना हो ना, ऐसे खेखर्री नहीं, एकदम पेटली से किया करो। पूजा, का बोले पूजा, इही शब्द ला सुने बर सुबह से इंतजार करत रहे हूँ। सच, कतना टाइम पूजा मोर से मुलाकात करे, तो कुछ बोले, तो ये दिल में कुछ मोला सुकून मिले करके। एक बार फिर से बोल ना पूजा। ते एक बार बोलथस, मैं तोर ले ना हजार बार बोले बर तैयार हवों। अच्छा? हाँ। तो फिर बोल ना। बोल दों का? हाँ। I love you Rahul. अरे का बोले, जरा जोर से बोल। और जोर से, I love you Rahul. और जरा जोर से। और जोर से, I love you Rahul, I love you, I love you, I love you. छुम छन, छुम छन, छुम छन, छुम छन। I love you, Rahul. I love you too, Puja. Rahul. हाँ? अब देख ना, अब मोला कॉलेज में के बहुत टाइम हो गे। अब घर तरफ बाबूजी परेशान होत होही, कतना बेर आही बोल के, तो फिलहाल अभी मोला घर भी जाना हे। कते जात हस? हाँ। देख पूजा, लेकिन इही जगह में कल कॉलेज जाए के समय मुलाकात करबो। ए, ठीक हे, फिर बाय। बाय। बाय बाय राहुल। बाय पूजा। अरे, पूजा से जब भी मुलाकात करथों, मोर कॉलेज ना कैंसिल हो जाथे। अब रामू ला मैं छोड़ के आए हूँ रूम में, ऐसे भी दिमाग से कमजोर हे। चल, मैं वापस चले जाथों कल घर। माँ कसम, अगर मैं मोबाइल चलाए जानतेंव नहीं, सब्बो ला रिकॉर्डिंग कर देतेंव अउ दाई अउ ददा ला देखातेंव, बिकट खुश हो जातिन। बिकट सुंदर फिल्म हे। ओ, दिमाग खराब हे, माँ कसम। मया हे मोला वो। हे रामू। संग ना। ए पागल। तोला का होगे? तैं यहाँ का करत हस? मैं तोला बोले रहेंव ना कि रूम से बाहर मत निकलबे करके। नमस्ते भैया। नमस्कार। मैं यहाँ फिल्म देखे ला आए हूँ। तैं यहाँ कहाँ फिल्म देखे ला आए हस? हैं? हाँ? बोर लाग गे रूम में, त फिल्म देखे ला आए जी। अरे तोला बार बार बोले रहेंव कि तैं घूम जाबे यार, मत शहर में घूमबे करके, अउ तैं यहाँ आके यहाँ का करत हस? तोर बात कैसे हिचकिचात हे? सुन तो। का? उ कोन हे? कोन? वो तोर संग में रहिथे। मोर साथ में रहिथे हा? वो लकड़ी हे। अरे लकड़ी नहीं हे। अरे मोर कॉलेज के दोस्त मन हे यार। हे? कॉलेज में ऐसे चलते ही रहिथे रामू, समझ गे? ऐसे? आओ। तो एक काम करते का भैया? और का काम? मोरो बर कोनो कॉलेज के लान देते, माँ कसम महूँ हर घर में ना आया हे मया रे। अरे रामू, तोर पढ़ाई लिखाई करे के दिन निकल गे यार, तैं नहीं पढ़ सकस। ऐसे? हाँ, सुन ना रामू। ओए। बहुत टाइम हो गे, चल घर चल, चल। घर नहीं, ए बात ला जात हों दाई अउ ददा कर बताहूँ। ई ददा। ए रामू, सुन भाई, ये बात ला कोनो ल मत बताबे। अगर नहीं बताबे ना, मैं तोला आज गरमे गरम समोसा बड़ा खिलाहूँ तोला होटल में। समोसा अउ बड़ा? हाँ। मैं नहीं खाऊं बहिनी ला। काबर? समोसा बड़ा खाए ले गैस होथे। अच्छा चल ना, मैं तोला गुलाब जामुन जलेबी खिलाहूँ। मीठा तो बिल्कुल नहीं खाऊं। काबर? मोला शुगर हवे। अच्छा रामू। ओए। सुन भाई, आज मैं तोर बर मोबाइल खरीदहूँ भाई। हे? हाँ। मोबाइल लेबे? हाँ। लेकिन नानकुन कीपैड मोबाइल नहीं लेबे। कैसना वाला लेना जी? वो दे, वो खपरा कस अब्बड़ के मोबाइल लेबे। बाप रे, तो उतना बड़े मोबाइल तोला चलाए ला आथे? त तैं सिखाबे नहीं जी। अच्छा चल, मैं सिखा लूहूँ, लेकिन तैं मत बताबे। बिल्कुल भैया। चल भाई चल, वो जो ठेला दिखत हे ना, हाँ। वहीं तोला मैं गुपचुप खिलाहूँ, चल। भैया। बोल। गुपचुप नहीं खाऊं। का खाबे? खवाना हे तो लबोंगो लोता खवा। ओ, उड़ीसा वाला लोगों लोता खाहूं कथस? अच्छा चल फेर तो लोगों लोता खिलात हंव। खिला, खिला। ए लोबोंगो लोता, तोके खिलाबी गुपचुप संगे तेतिली घोटा। ए लोबोंगो लोता, तोके खिलाबी गुपचुप संगे तेतिली घोटा। अरे मोर रोमांटिक हीरो, अरे मोर रोमांटिक हीरो।